जय जोहार संगवारी हो, मैं धनेश साहू, हमर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स में आप सब्बो झन के स्वागत हे। जैसे कि सबो झन जानथव, हमर ये चैनल के माध्यम से मैं आप मन ला गीत संगीत के बारे में जानकारी देवत रहिथव संगवारी हो। आज सोचत होहू भैया कौन से स्टूडियो गे हे। संगवारी हो, स्टूडियो नहीं गे हंव, ये छोटे से मैं घर में होम स्टूडियो सेटअप करे हंव संगवारी हो। अउ ये स्टूडियो चैनल के माध्यम से मैं आप मन ला छोटे छोटे जानकारी आप मन ला मैं देत रहिहूँ, जैसे कि कैसे गाबे, जैसे कई झन कलाकार मन नवा नवा रहिथे ना, त कुछ भी गा के आ जाथे, ओतका स्टूडियो वाले मन ओला समझाथे बताथे, तब वो नहीं गावय, सुर म नहीं गावय। जब ओला मिक्सिंग मास्टरिंग करके दे जाथे गीत ला, त कहिथे स्टूडियो वाले ह बिगाड़ दिस कहिके। त संगवारी हो, एक बात आप मन जान लो, कोई भी स्टूडियो वाले कोई भी सिंगर के वॉइस ला नहीं बिगाड़य भाई। वो काबर बिगाड़ही वो ह? आय भाई, वो अच्छा से बनाही, अच्छा से वॉइस आही, त तैं दोबारा आबे अउ चार झन ला धर के लाबे। लेकिन हमी मन ह गलती करथन, सुघर नहीं गा पावन अउ स्टूडियो वाले ऊपर आरोप लगाथन कि हमर वॉइस ला बिगाड़ दिस, ठीक से नहीं बनाइस हमर गाना ला। त यही सब चीज गलती संगवारी हो, कहाँ गलती करथन हमन ह, ये सब चीज ला मैं ह आप मन ला लाइव देखाहूँ संगवारी हो। ये चैनल में बने रहिहू, अउ जे नवा होहू, हमर चैनल में पहली बार होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखू। अउ हाँ संगवारी हो, एक बात अउ, ये वीडियो में, हमर चैनल में संगवारी हो, पैड आखिर कैसे नवा गाना में कैसे पैड बजाय जाथे, वहू ला मैं आप मन ला बताहूँ। कॉन्गो कैसे बजाय जाथे, रोटो कैसे बजाय जाथे, बेस कैसे बजाय जाथे, घुंघरू कैसे बजाथन, ये सब चीज ला नवा गाना में कैसे भरथन, ये सब चीज ला मैं ये चैनल के माध्यम से आप सबो झन ला बताहूँ। जेन पैड बजात हो, हमर संगवारी देखत हो ये वीडियो ला, त तुहरो बर छोटे छोटे जानकारी मैं ह डालहूँ संगवारी हो। त हमर वीडियो कहूँ आप मन ला अच्छा लगत होही, त जरूर शेयर करे करव अउ लाइक करे करव अउ सब्सक्राइब करके रखू संगवारी हो, ताकि इसने नवा नवा वीडियो आप तक जल्दी से जल्दी पहुँच सके।